कहानी हवे महाराष्ट्र के एक छोटे से गांव, जेकर गांव के नाम हवे तुम्बाड, और तुम्बाड से कहानी शुरू होथे, जहां दो ठो छोटे लइका हवय, ओकर माँ हवय, और एक सरकार नामक एक व्यक्ति हवय, जेकर हवेली में जाके ओमन सेवा करथे, और ओमन के एक टूटा फूटा घर में हवय एक ओकर दादी, जेकर ओमन सेवा करथे। बहुत ही खतरनाक कहानी चालू होथे, और जेला रोज ओमन ला खाना खवाना पड़थे, और खाना खाए के दौरान अगर देरी होथे, वो जाग जाथे, तो बहुत हिंसक हो जाथे। तो ओमन ला बोलना पड़थे कि "सो जा, सो जा दादी, सो जा, मास्टर आ जाएगा।" और यहीं से कहानी शुरुआत होथे। नमस्कार, जय जोहार, मैं आप मन के मितान अमित चौहान। फिल्म के नाम हवे तुम्बाड और एकर डायरेक्टर हवे राही अनिल बर्वे और आनंद गांधी। स्टार कास्ट में हवे सोहन शाह, रंजिनी, दीपक। हवे 1 घंटा 53 मिनट के फिल्म ला ए सर्टिफिकेट मिले हवे। फिल्म एक काल्पनिक कहानी ऊपर आधारित हवे, मराठी कहानी हवे, एक नॉवेल ऊपर, तुम्बाड गांव के कहानी हवे। ए फिल्म ह कई ठो चैप्टर में बांटे गे हवे। जब देश गुलाम रहिसे, उस समय के कहानी दिखाए जाथे। तुम्बाड गांव में हमेशा पानी बरसत रथे और हमें सूरज के कोई उजाला नहीं रहे, क्योंकि वो गांव श्रापित हवे, क्योंकि वो एक ऐसे हस्तर, एक ऐसे देवता तो रहिसे, लेकिन वो बहुत लालची रथे। तो वो गांव के आदमी मन ओकर पूजा करना चालू कर देथे, और जब पूजा चालू करना पड़थे, तो सारे देवता मन रूठ जाथे, नाराज हो जाथे, और ओमन लगातार वो गांव में पानी बरसात चालू कर देथे। तो गांव में खुशहाल जो भी चीज होथे, वो होना बिल्कुल भी बंद हो जाथे। 10-11 साल के अपन माँ के साथ रहे दो भाई, ओकर भाई गिर के मृत्यु हो जाथे। ओमन एक बुढ़िया के खिलाए पिलाए में रक्षा करत रथे। सरकार हे बाड़ा में, बाड़ा यानी कि एक हवेली जैसे, और ओमन के छत्र छाया में जियत रथे। लालच ये हवय कि वो बाड़ा के अंदर में कोई खजाना छिपे हवे और वो खजाना ला पाए के लिए ओमन प्रयास करत रथे। आगे वो खजाना ला पाए बर कैसे का उदिम मचाथे। सोहन जब बड़े हो जाथे, बड़े होथे, लौट के वापस आथे वो गाँव में, तुम्बाड में, और सारा जद्दोजहद हवे वो चीज ला पाए बर, खजाना ला कैसे पाथे कि नहीं पाए, पाथे का कीमत चुकाथे, आगे का होथे, ये फिल्म जब देखिए तब पता चले। तो ये फिल्म ह काल्पनिक हवय, लेकिन इतना जबरदस्त तरीके से कहानी ला लिखे गे हवय, मैथोलॉजिकल और दादी नानी के जो कहानी होथे ओकर ऊपर कहीं कहीं हॉरर लगथे, कहीं कहीं कर मैथोलॉजिकल कहानी भी लगथे, जादुई जैसे। और ये आखिर तक आप मन ला सीट में, फ्रेम में बांध करके रखे रथे। ऐसा नहीं लगे कि फिल्म कहीं भी बोर करत हवे, एकदम रोमांच ला हमेशा बना के रखथे। फिल्म में ऐसे ऐसे सिनेमैटिक दृश्य दिखाए गे हवे जो रोंगटे खड़ा कर देथे, क्योंकि जो फिल्म जब ओमन तकनीकी रूप से बनाइन तो बहुत ज़्यादा जो आर्टिफिशियल लाइट होथे ओकर इस्तेमाल नहीं करे गे हवे, जो भी नेचुरल लाइट हवे। 6-6 साल लगे फिल्म ला बनाए बर, जो भी बारिश होत हवे, जो भी हवे, एकदम नेचुरल, एकदम ओरिजिनल बनाए गे हवे। फिल्म के बात करें, सीन के, सिनेमैटिक, लाइट, कैमरा, एक्शन, आदमी जो परफॉर्मेंस करे, एकर अलावा फिल्म में जो बैकग्राउंड म्यूजिक हवे, बैकग्राउंड स्कोर, साउंड के गजब कमाल हवे। साउंड अगर आप जाके थिएटर, सिनेमा हॉल में देखथा तो का गजब डॉल्बी साउंड है। सन 2018 में जब फिल्म आइस तब बहुत बड़े पैमाने पे एला स्क्रीन नहीं मिले पा रहिस हवय, बट आज फिर से फिल्म ला स्क्रीन में देखे हवे। अभी तक ओटीटी, मोबाइल या टीवी वगैरह में देखे होइहा, लेकिन अगर एला जाके सिनेमा हॉल में अगर देखा जाए तो जो साउंड और जो दृश्य जो पर्दे पे देखना चाहिए, ओकर कमाल के रोमांच देखे बर मिलथे। अगर बात किया जाए तो फिल्म के क्वालिटी की बात रहिस हवय कि सिनेमैटिक बहुत अच्छा रहिस, एक्टिंग बहुत कमाल के हवे, कहानी यूनिक हवय, सिनेमैटिक बहुत अच्छा हवे और फिल्म कल्ट क्लासिक हवे। ऐसे लगथे कि अपन समय से बहुत आगे जा करके फिल्म निर्माण हवे। फिर भी फिल्म में कहीं कहीं कुछ अगर कमियां जो कड़ी हवय, कमी कड़ी, अगर ओकर पर बात करी तो सबसे बड़ी कमी नजर आथे कि इतना अच्छा फिल्म के होए के बादो एला ए ग्रेड मिले हवय कि फिल्म में कुछ ऐसे दृश्य हवय, कुछ ऐसे संवाद हवय, जेकर वजह से लगथे कि फिल्म ला ए ग्रेड दिए गए हे, बट अगर वो कट जाए रहतिस, नहीं रहतिस तो ज़्यादा बेटर रहिस। दूसरी सबसे बड़ी बात है, एमा कोई बहुत बड़े नामे गिरामी सितारा नहीं है जो कलाकार हवय। सिर्फ अब थीसिस कुछ कुछ फिल्म में पहले भी वो काम करे हवे, बट ये फिल्म में कोई ऐसे कलाकार नहीं है जो काफ़ी बड़े हो। सबसे बड़ी बात, ये फिल्म बहुत कम बजट में तैयार करे गे रहिस, लेकिन आज बहुत ज़्यादा कमात हवे। प्रेजेंट टाइम की बात किया जाए, उस समय बहुत अच्छा कमाई करिस, ओटीटी में करिस, लेकिन फिल्म ला अगर आप ला देखना है तो अभी ओटीटी से गायब हवय, सिनेमा हॉल जाना पड़ही। और सिनेमा हॉल हमन भी गे रहेन, शुरू शुरू में गे रहेन तो ऑनलाइन टिकट बहुत ज़्यादा बुक दिखात रहिस हवय, लेकिन जब बाद में हमन देखेन, वहाँ पहुँचे तो सीट खाली रहिस, लेकिन धीरे धीरे सीट भरना चालू होइस हवय। और सबसे बड़े चौंकाने वाली बात हवय कि अभी के समय में करीना कपूर और कई और झन के फिल्म रिलीज होए हवय, वो सब मन के बीच में फिल्म ओमन से ज़्यादा पैसा कमात हवय। और अभी के समय में जो सिनेमा हॉल खाली पड़े दिखत रहिस हे, मल्टीप्लेक्स या मॉल मन, वहाँ फिर से बहुत भीड़ दिखथे। ओकर रीजन हवे तुम्बाड फिल्म। और आप मन अगर तुम्बाड फिल्म नहीं देखे हवा, तो भारत के बहुत अच्छा कल्चर ला मिस करत हवा। और दूसरी बात है कि भारत में कैसे फिल्म बनथे, और ये बात ला बताना है कैसे फिल्म बनथे, ओला तुम्बाड दिखा देवा, ओला समझ में आ जाही कि भारत भी समय से पहले आगे जाके फिल्म बनाथे। शुरू शुरू में जब 2018 में फिल्म देखें तो लगिस कि फिल्म बहुत समय से आगे के हवय। अगर आज 2024 में भी ये फिल्म ला देखिया तो आप मन ला लगही कि फिल्म समय से बहुत आगे हवे। तो आप मन जाओ, फिल्म देखो, बहुत बेहतरीन फिल्म है। और मैं एला रेटिंग दहा 5 में 4.5 रेटिंग। नमस्कार, जय जोहार। अगर हमन के रिव्यू आप मन ला पसंद आथे, कोई फिल्म छत्तीसगढ़ी में रिव्यू देखना चाहत हो तो चैनल सब्सक्राइब करा, लाइक करा। जय जोहार, नमस्कार।